बंदई देव नारायण अनादि परम कारण जगत हिते देह धरी धरारे धर्म रक्षा करी सकल व्रतर कारण श्रीकृष्ण स्वयं भगवान कृष्ण को युधिष्ठिर दिने पचारिले सखा पणे कुह हे जगत गोसाई जगत हिते दया बही कि व्रत कले नारी माने होइबे सुखी सबु दिने शंखा सिंदूर वज्र हेब कोଳରେ शिशु खेलुथिब सौभाग्यवती धनवती हेबे से पतिव्रता सती वैधव्य दशा न भोगिबे मरणे स्वर्ग प्राप्ति हेबे। धर्मराजंक वाक्य शुणी हसी कहन्ति चक्रपाणी सधवा नारी मानकर सकल व्रत मध्ये सार सावित्री व्रत अटे सेहि से कथा शुण मन देई ज्येष्ठ मासर कृष्ण पक्ष अमावास्या को कर लक्ष्य सावित्री सटी सेहि से दिन ए व्रत हुए व्रतर फल स्वरूप जे सुख मिलाई मर्त्ୟରେ ताहार नाही पट्टान्तर हे शुण पांडव सत्वर ए कथा युधिष्ठिर शुणी कृष्ण को पचारिले पुणी ए व्रत केबे क्यों नारी कि फल पाइले आचरी ए कथा शुणी बेणु पाणी कहिले अतीत कहानी मद्र देशर नरपति ताहांक नाम अश्वपति कौसल्या राणीकर नाम धन धान्य राज्य पूर्ण प्रजा वत्सल अश्वपति न्याय रे राई पालन्ति राजा राणी बड़ चिंता न थाए पुत्र की दुहिता कोଳରେ नथिले संतान पूर्णता न लभे जीवन राजा राणी जे दुखे थिले एथकु उपाय चिंतिले साधु पंडित मत नेले सावित्री यज्ञ आचरिले 18 वर्ष विरत चालिला होमाहुति मंत्र पूर्णाहुतिर पूर्व निशि सपने राणी हेले खुशी सुंदरी झियटिए केही माँ माँ बोली डाक देई राणी कोळे खेलुथिला सपन शेषे चाली गला प्रभाते राजा पासे राणी कहिले सन कहानी उभये चिंता मग्न थाई चलिले पूर्णाहुति पाई अंतिम आहुति काଳରେ दिसिले यज्ञ नଳରେ अपूर्व ज्योतिर्मया देवी तेजरे कंपिला पृथिवी कहिले शुण राजा राणी मु एहि यज्ञ स्वरूपिणी मो नाम अटे जे सावित्री हेबाकु तुम वरदात्री निर्देश देले मोते स्रष्टा धन्य तुमर भक्ति निष्ठा निजे मो अत्यंत प्रसन्न से लागी कली वरदान लभिब तुमे कन्या रत्न पुत्र को न करिण मन शतपुत्रर सुख सिरी से कन्या एका देव भरी चकिते पूर्णाहुति सारी जे जहा गृहे गले चली सपन देखिले जे राणी से थिला सपन कहानी घटिला यज्ञ ताळे जहा असत्य के कहिब ताहा जाइछि अल्प दिन बीती राणी होइले गर्भवती राजांकु चाही देले हसी प्रीतिर अमृत बरसी
ଆସିଲା ମନେ ଆଶା କଲି ମରୁରେ ମାରିଲା ବିଜୁଳି ଉଚିତ ସମୟ ଅନ୍ତରେ ସେ ଅମୃତ ଲଗ୍ନରେ ସ୍ୱର୍ଗ ସୁନ୍ଦରୀ କନ୍ୟା ରତ୍ନ ରାଣୀଙ୍କ କୋଳେ ନେଲା ଜନ୍ମ ସାବିତ୍ରୀ ଯଜ୍ଞ ପୁଣ୍ୟ ଫଳେ ସେ କନ୍ୟା ଜନମିଲା କୋଳେ ପିତା ମାତା ଯେ ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ତା ନାମ ରଖିଲେ ସାବିତ୍ରୀ ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷର ଶଶୀ ପରି ବଢିଲା ସାବିତ୍ରୀ କୁମାରୀ ଛୁଇଁଲା ଯେବେ ଯୌବନ ପିତା ମାତା ଯେ ଚିନ୍ତା ମଗ୍ନ ନ ଖୋଜି କନ୍ୟା ପାଇଁ ବର ଡକାଇ ଦେଲେ ସ୍ୱୟଂବର ଆସିଲେ ଯେତେ ଯୁବରାଜ ବାହୁଡ଼ି ଗଲେ ପାଇଲାଜ ସାବିତ୍ରୀଙ୍କର ତେଜ ଜ୍ୟୋତି ମନରେ ତାଙ୍କ ହେଲା ଭୀତି ନିଜକୁ ଅଯୋଗ୍ୟ ବିଚାରି ଯେ ଯାହା ବାଟେ ଗଲେ ଫେରି ସ୍ୱୟଂବର ଯେ ଭାଙ୍ଗି ଗଲା ଏ ବଡ଼ ପ୍ରମାଦ ହୋଇଲା ଉପାୟ ନ ପାରିଲେ ଜାଣି ଚିନ୍ତାରେ ଥିଲେ ରାଜା ରାଣୀ ଦିନେ ମଣ୍ଡପରୁ ସେ ବର ପ୍ରବେଶୀ ରାଜାଙ୍କ ନର କୁଶଳ ବାର୍ତ୍ତା ପଚାରିଲେ ସକଳ ବିଷୟ ଶୁଣିଲେ ଉପାୟ ଏକ ଭାବି ଚିନ୍ତି କହିଲେ ଶୁଣ ସ୍ୱପତି ନିଜର ସ୍ୱାମୀ ନିଜେ ବାଛି କହିବ ତୁମକୁ ସାବିତ୍ରୀ ଦିଅ ବିହିତ ଅନୁମତି ସାବିତ୍ରୀ ଖୋଜୁ ନିଜ ପତି ରାଜା ଯେ ଅନୁମତି ଦେଲେ ବିହିତ ଆୟୋଜନ କଲେ ସଖୀମାନଙ୍କୁ ସଙ୍ଗେ ଧରି ରଥରେ ଚଳିଲେ ସାବିତ୍ରୀ ଭ୍ରମୀ ନଗର ଗିରିବନ ଦେଖିଲେ ରମ୍ୟ ତପୋବନ ସେ ତପୋବନ ଆଶ୍ରମରେ ଋଷି ତପସ୍ୱୀ ଗହଣରେ ଥିଲେ ଯୁବକ ଜଣେ କେହି ଦେବସୁଲଭ ରୂପ ବହି ତପୋବନେ ସେ ତପୋଧନ ତେଜରେ ସମ୍ଭ୍ରାନ୍ତ ଲକ୍ଷଣ ଦେଖି ସେ ଯୁବକ ମଣିକୁ ପ୍ରୀତି ଛୁଇଁଲା ସାବିତ୍ରୀକୁ ଦେଲା ସେ ମନ ପ୍ରାଣ ବିକି କହିଲା ଫେରି ଚାଲ ସଖୀ ସର୍ବଶୁଭରେ ବାହୁଡ଼ିଲେ ପ୍ରାସାଦେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଏକାଳେ କରି ବୀଣା ବାଦ୍ୟ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ନାରଦ ତାହାଙ୍କ ପାଦେ ଢାଳି ମତି ନମିଲେ ରାଜା ସ୍ୱପତି ସାବିତ୍ରୀ କଲେ ପ୍ରଣିପାତ ନାରଦ ଦିଶିଲେ ଚିନ୍ତିତ କହିଲେ ଶୁଣ ସ୍ୱପତି ଉଚିତ ନୁହେଁ ତୁମ୍ଭ ନୀତି ଏହି ଯେ ବିଧିର ବିଧାନ ଦେବାକୁ ହେବ କନ୍ୟାଦାନ ତୁରନ୍ତ ଦାନ ମହାପୁଣ୍ୟ ହୁଅ ହେ ରାଜା ସାବଧାନ କହିଲେ ରାଜା ଯୋଡ଼ି ହାତ ମୁନିଙ୍କୁ ସକଳ ବୃତ୍ତାନ୍ତ ସାବିତ୍ରୀ ହୋଇ ଲଜ୍ଜାନତ ଜଣାଇ ଦେଲେ ନିଜ ମତ ନିମିଷ
होई स्थिर विव्रत हेले मुनिवर कहिले पति नाही बरी निज दुर्भाग्य अछु बरी एबे भी अछि प्रतिकार ए कथा मनु कर दूर नोहिले बर संतरे जीव से स्वामी जमपुरे निश्चय विधवा होइब ए मुनि वाक्य सत्य हेब शुणी चलिले अश्वपति मुनि को करिले मिनती फिटाई कुह हे महर्षि तुमे तो तिनि कालदर्शी किए जे अटे से युवक कि प्रतिकारे जीव दुख नारद कहिले बुझाई शुण हे राजा मन देई साल्व देशर राजा सेहि द्युमत सेन नाम बही राणीଙ୍କ नाम माळविका करम बाम भाग्य बंका से राजा चक्षु हराइले राज्यरु विताड़ित हेले पुत्रर नाम सत्यवान के बोले पुणी चित्रसेन सर्वलक्षणे सुपुरुष मात्र जे तार अल्पायुष आजिठु मात्र 1 वर्ष रहिछि ताहार आयुष आयुष जेबे जीव पुरी कि हेब प्रतिकार करी शुण हे राजा अश्वपति ताहाकु बरिछि सावित्री राजाଙ୍କ मथा गला घुरी झियकु कहिले से धरी जाणु जाणु मु तो सिंदूर सिद्धांत कर अन्य बर एथिकु कर प्रतिकार सिद्धांत कर अन्य बर नारद मुनिଙ୍କୁ सावित्री कहिले शुण मो निष्पत्ति मनरे जाहाଙ୍କୁ बरिछि ताଙ୍କୁ मु स्वामी विचारिछि मात्र कछि लोकाचार मु हेबि कन्या सिहे बर अन्य पुरुषे मन देले दोचारुणी मु हेबि भले विधवा पछे हेबि मुहि असती केबे हेबि नाही सावित्री वाक्य शुणी जति होइले आनंदित अति कहिले हुओ महासती जगते रहु सती ख्याति शुण हे राजा अश्वपति अन्यरे न बलामती सावित्री संगे सत्यवान कर विवाह आयोजन सर्वकुशले थारहि नारद गले दूर होई शुभ लग्न रे आनंद रे सत्यवानଙ୍କ संगतरे सावित्रीଙ୍କର हस्त गंठी पड़िला धर्म साक्षी रखी विदायित ही केते दिन सावित्री संगे सत्यवान गुरुजनଙ୍କୁ प्रणामिले वन पथरे चली गले सासु ससुर सेवा करी स्वामी संगते श्री कुमारी आनंदे दिन बिताइले स्नेह प्रेम रे बुड़ी गले एमिति किछि दिन गला शेष समय आसी हेला नारद जाहा कहिथिले सावित्री मने रखिथिले रहिला आउ 4 दिन मृत्यु लभिबे सत्यवान सती नारीर प्रभु विपदे बंधु चौबाहा सूर्य चंद्रमा नवग्रह मागंती चार अनुग्रह
चित्ते सावित्री करी ध्यान पूजिले लक्ष्मी नारायण बणरू फल मूल आनी सावित्री छड़ाइले पानी देले से ब्राह्मण भोजन दान दक्षिणा विधि मान सपरिवारे भुंजाइले निजे से उपवास कले तुंडे उच्चारे प्रभु नाम देले बिताई 3 दिन होइला ज्येष्ठ अमावास्या सावित्री मुखे नाही भाषा कुठार हस्ते सत्यवान कहिले बनी जीवी जान संग्रह कले काठ भार चलिब सिना ए संसार कहिले सावित्री बुझाई एकाकी आजी जाओ नहीं आदेश करो ए दासीरे जीवाकु तुम संगतरे हसी कहिले सत्यवान बड़ दुर्गम घोर वन उपासे तुमे अछ रही जीवाकु तुम शक्ति नहीं कहिले सावित्री बुझाई तुमे शरीर पूजे छाई शरीर मध्ये शक्ति थाई छाई ता साथे साथे जाए नीरव हेले सत्यवान मौने सम्मति लक्षण सासु ससुर ज्ञानी सावित्री गले साथी होई घोर बनरे सत्यवान करिले वृक्ष आरोहण काठ हाणिबा करी नाही आसिले वृक्षरू ओह्लाई कहिले शुण प्राण सही मधा मदेउछि घुराई दिशुछि सबु अंधकार चालिबा शक्ति नाही मोर शुणी सावित्री हेले व्यस्त भूमि रे पारिले पणत स्वामी मथा कोळे रखी बसी निमिते गले संकी सहजे घोर बन सेही साहा भरसा नाही केही हेब कि मुनि वाक्य सत हेब कि शून्य ए श्रीमंत ए काळे शुणी सत्यवान नीरवे मुदिले नयन डाकिले न देले उत्तर नाही लक्षण जीवनर सावित्री करिले रोदन कंपिला विजन कानन स्वामी गुण न बाहुनी डाकिले रख चक्रपाणी एकाळे देव मूर्ति होइले उभा छाया प्राये चौकीते सावित्री चाहिले किए से बोली पचारिले कहिले ज्योतिर्मय मूर्ति मुअटे निजे जंतुपति जम मृत्युर देवता असह्य मोर निष्ठुरता पठाई मोर दूत गण निये मुताको तत्क्षण जेहेतु तुमे महासती कोळे धरिछ मृतपति तुमको डरी दूत मोर बाहुड़ी गले मोर पूर सत्यवानर प्राण पाई आसीछे बेनिजे मुहि आयुष तार हेला शेष नेबारे मोर नाही दोष सावित्री करिले मिनती दया कर हे जंतुपति स्वामी प्राण गले नहीं बंचिबी ताहा मुख चाही जम कहिले शुण सती जन्म थिले तो मृत्यु अछि सहजे मृत्यु देव मुहि दयार माने न जान
सत्यवानଙ୍କ प्राण ନେଇ ଗଲେ ଯେ ଯମ ଦୂର ହୋଇ ଫେରି ଚାହିଁଲେ ଖଣ୍ଡେ ଦୂରେ ସାବିତ୍ରୀ ଆସନ୍ତେ ପଛରେ ଯମ କହିଲେ ହେଲ ବାଇ ବୃଥାରେ ଆସ କାହିଁ ପାଇଁ ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ଗୋସାଇଁ ସ୍ୱାମୀଙ୍କ ପଥେ ଯାତ୍ରୀ ମୁହିଁ ସତୀ ନାରୀ ମୁଁ ପତିବ୍ରତା ନାହିଁ ମୋ ଆଉ ଅନ୍ୟ ରାସ୍ତା ତୁମେ ତ ନିଜେ ଧର୍ମରାଜ ଏତିକି କଥା ମନେ ହେଜ ଯମ କହିଲେ ଶୁଣ ସତୀ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଲି ତୁମ ପ୍ରତି ସତ୍ୟବାନର ପ୍ରାଣ ବିନା ଯେ ବର ମାଗ ହେବ ଘେନା ସାବିତ୍ରୀ ମାଗି ନେଲେ ବର ଅନ୍ଧ ଅଟନ୍ତି ମୋ ଶ୍ୱଶୁର ଲଭନ୍ତୁ ଦୃଷ୍ଟି ଶକ୍ତି ସେହି ମାଗୁଛି ଏହି ବର ମୁହିଁ ତଥାସ୍ତୁ କହି ଯମ ଧୀରେ ଚଳିଲେ ମଇଁଷି ପିଠିରେ ଦେଖିଲେ କିଛି ବାଟ ଯାଇ ସାବିତ୍ରୀ ପିଛା ଛାଡୁ ନାହିଁ କହିଲେ ଯମ ଦେଲି ବର ପୁଣି ପାଇଁ ପିଛା କର ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ଗୋସାଇଁ କି ପୁଣ୍ୟ କରିଥିଲି ମୁହିଁ ଦେଖିଲି ତୁମକୁ ନୟନେ ଧନ୍ୟ ହୋଇଲି ଜୀବନେ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଯିବା ପାଇଁ ମନ ତ ମୋର ବଳୁ ନାହିଁ ସେ ପାଇଁ ଚାଲିଛି ମୁଁ ପଛେ ଦୋଷ ଦେଉଛ କିମ୍ବା ମିଛେ ଶୁଣି ଆନନ୍ଦେ ଯମଦେବ କହିଲେ ଆନ ବର ମାଗ ସତ୍ୟବାନର ପ୍ରାଣ ବିନା ଯେ ବର ମାଗ ହେବ ଘେନା ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ହେ ଦେବ ଶ୍ୱଶୁରେ ହେଉ ରାଜ୍ୟ ଲାଭ ତଥାସ୍ତୁ କହି ଯମ ଗଲେ ସାବିତ୍ରୀ ପୁଣି ପିଛା କଲେ ପଛକୁ ପୁଣି ଚାହିଁ ଯମ କହିଲେ ବଡ଼ ବିଷମ ଦେଲି ତୁମକୁ ବେନି ବର କାହିଁକି ପୁଣି ପିଛା କର ବିନୟେ କହିଲେ ସାବିତ୍ରୀ ତୁମେ ଯେ ନ୍ୟାୟବନ୍ତ ଅତି ନ୍ୟାୟ ତ ଦେଲ ନାହିଁ ମୋତେ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଛାଡ଼ିବି କେମନ୍ତେ ଶ୍ୱଶୁର ସିନା ହେବେ ସୁଖୀ ପିତା ଯେ ମୋର ବଡ଼ ଦୁଃଖୀ ଦୁହିତା ଦୁଇ କୂଳେ ହିତା ସେ ପାଇଁ ମୋର ବଡ଼ ଚିନ୍ତା ତାଙ୍କ ଔର ସୁସତ ପୁତ୍ର ଜନ୍ମ ରଖନ୍ତୁ ବଂଶ ଗୋତ୍ର ମାଗୁଛି ଏହି ବର ମୁହିଁ ବିଚାର ନ୍ୟାୟ ଧର୍ମ ଚାହିଁ ପିତା ଶ୍ୱଶୁର ଦୁହେଁ ଏକା ମାଗୁଛି ତେଣୁ ଏହି ଭିକ୍ଷା ତଥାସ୍ତୁ କହି ଯମ ଗଲେ ସାବିତ୍ରୀ ନ ଛାଡ଼ନ୍ତି ଭଲେ ପୁଣି ଚାଲିଲେ ପଛେ ପଛେ ଛାୟା ଯେମିତି କାୟା ସାଥେ ପଛକୁ ଚାହିଁ ଯମ ରାଜା କହିଲେ ଏବେ ଯା ଫେରି ଯା ସତୀତ୍ୱ ବଳେ ସେ ପଥ ଆସିଲ ତୁମ୍ଭେ ଏହା ସତ୍ୟ ଏ ପାରି ଶେଷ ସୀମା ଏହି ତୁମେ ତ ହେଲ ନର ଦେହି ସେ ପାରି ସୀମା ଛୁଇଁବାକୁ କେହି ଯେ ନ ଦେବେ ତୁମକୁ ଏଠାରୁ ହେବି ଅନ୍ତର୍ଧାନ ସେ ପାରି ଅଟେ ମହାଶୂନ୍ୟ ପାଇବ ନାହିଁ ଆଉ ମୋତେ ଫେରି ଯା ସତେ ନିଜ ପଥେ ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ଠାକୁରେ କି ଲାଭ ଏହି ଜୀବନରେ ବୁଝେ ନା ଏ ପାରି ସେ ପାରି କାହିଁକି ଅବା ଯିବି ଫେରି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ପୁତ୍ର ତୁମେ ନିଜେ ଦିଅ ହେ ଜାଳି ତୁମ ତେଜେ ନହେଲେ ହୋଇବ ପ୍ରଘଟ ଆଣିଲ ତୁମେ ଏତେ ବାଟ ଗୋଟିକୁ ଗୋଟି ବର ଦେଇ ମାୟାରେ ଆଣିଲେ କଢ଼ାଇ ଅବଳା ପ୍ରତି ଅବିଚାର ନୁହେଁ ତ ଉଚିତ ବ୍ୟବହାର ଶୁଣି ବିଚାର କଲେ ଯମ ଏ କଥା ହେଲାଣି ବିଷମ କହିଲେ ଶୁଣ ନାରୀ ବର ଚତୁର୍ଥ ବର ମାଗିପାର ସତ୍ୟବାନର ପ୍ରାଣ ବିନା ଯାହା ମାଗିବ ହେବ ଘେନା ଆଉ ମୁଁ କିଛି ନ ଶୁଣିବି ତୁରନ୍ତ ମାଗ ଚାଲିଯିବି ଯମ ଯେ ହେଲେ ତର ବର
सावित्री मागी देले बर स्वामी और सरु मोर हुअन्तु सहेटी कुमर तथास्तु बोली चमकही चालिले आगकु मुहाई पछरे धाइले सावित्री चकित हेले जम देखि क्रोधरे कहिले वचन सरिछि मोर वरदान वृथारे आस काहि पाई मोठारे प्रयोजन नहीं कहुछि शेष कथा मोर तुरंत फेरी जाओ घर मो कथा करिले अमान्य भोगिब तार परिणाम विनये सावित्री कहिले मो कथा शुण टिके भले तुमे जे संयमी पुरुष शोभे ना तुम ठारे रुष निज वचन निजे भूले कहुछ जीवा पाई चले सत्य हारिब तुमे जेबे कि जसर जीव तेबे स्वामींकर सरु मोर जन्म नेबे सहे कुमर ए बर तुमे तो देइछ स्वामींक प्राण नेउछ मुझे अटई सते नारी संभव होइब कि परी बरिबे कि बानपति उत्तर दिय जन्तुपति जम जे होइले चकित केमिति हारिबे जे सत्य सेहि सत्यर रक्षा पाई जम जे निरूपाय होई कहिले सावित्रीको जाई तुम्भर जय अछि होई तुम्भर सतीत्व बଳରେ जितिल ए महितଳରେ विष्णु जेमिति माया बळे मोहित करन्ति सकळे सेमिति सतीत्व मायारे मोहित हेली तुम ठारे परुछि सत्यवान प्राण तुमे तो मागे नेल जान मुझे निष्ठुर काल जम लंघिला विधिर नियम तुम्भर सतीत्वको धन्य हेली मु अत्यंत प्रसन्न खोलिली चर्म्य पाश मोर दीर्घायु बोलिली देली बर निद्रारु जेमिति उठन्ति उठी बसिबे तुम्भपति सत्यवानଙ୍କ मोर देहे प्राण भरिबी पुनराये से स्थाने जाओ बेगे चली स्वामी को निय कोले तोली सती पत्नीर परसरे रोबी प्राण शरीर रे ए तुम मोर कहानी जुग को जुग थिब पुणी सतीत्वपति व्रत शक्ति मृत्यु को गला जीति जम जे हेले अंतर्ध्यान सावित्री करिले प्रणाम फेरिले मृत स्वामी पासे कोळकु आनिले संतोषे सती गाउरी परसे जह्न की उठिला आसे सते की निदरु उठिले कहिले स्वप्न देखुथिले सेमिति उठी सत्यवान निरेखी सावित्री बदन कहिले ते बेलौही सोई रहिले काहि पाई न पाई आमर बारता कि करुथिबे पिता माँ
ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ହେ ନାଥ ଆଜି ମୋ ପଥ ଆଲୋକିତ ତୁମ୍ଭେ ମୋ ସୀମନ୍ତରେ ଜହ୍ନ ଚାନ୍ଦିନୀ ତୁମେ ମନ ବନ ଏ ବନେ ନାହିଁ ତେଣୁ ଭୟ ମୋ ପାଇଁ ନ ହୁଅ ଥୟ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ପାଇଛି ମୁଁ ଫେରି ଆଉ କାହାକୁ ଯିବି ଡରି ସେ ବନ ପଥରେ ଦମ୍ପତି ଚଳିଲେ ଆନନ୍ଦରେ ଅତି ପ୍ରବେଶ ହେଲେ ଆଶ୍ରମରେ ଆଶ୍ରମେ ଆନନ୍ଦ ଯେ ଝରେ ରାଜ୍ୟ ପ୍ରାପ୍ତିକୁ ଚକ୍ଷୁ ପ୍ରାପ୍ତି ଦ୍ୟୁମତ ସେନ ତୋଷ ଅତି ପୁଅ ବୋହୂଙ୍କୁ ଦେଖି ପାରି ଆନନ୍ଦେ ଲୁହ ଗଲା ଝରି ଆଶ୍ରମବାସୀ ଗଲେ ଘେରି ବୁଝିଲେ ସମସ୍ତେ ପଚାରି ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ବୁଝାଇ ଯମଙ୍କ ବରଦାନ ଏହି କହିଲେ ସକଳ ବୃତ୍ତାନ୍ତ ସଭିଏ ହୋଇଲେ ଚକିତ ଧନ୍ୟ ସାବିତ୍ରୀ ଧନ୍ୟ ବୋଲି ଆଶ୍ରମ ଉଠିଲା ଉଛୁଳି ତହୁଁ ରାଜ୍ୟକୁ ଫେରି ଗଲେ ଦ୍ୟୁମତ ସେନ ରାଜା ହେଲେ ଯୁବରାଜ ସେ ସତ୍ୟବାନ କିଣିଲେ ପ୍ରଜାକୁଳ ମନ ରାଜ୍ୟବାସୀ ହେଲେ ଗୁଣି ସାବିତ୍ରୀ ଅମର କାହାଣୀ ଏମିତି କିଛି ଦିନ ଗଲା ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାସର ମାହେଲା ସୁମରି ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ସାବିତ୍ରୀ କରିଲେ ବିଧାନ ପ୍ରଭାତ ସ୍ନାନ ସାରିଲେ ଘର ଅଗଣା ଶୌଚ କଲେ ନଡ଼ିଆ କଦଳୀ ଖଜୁରୀ ଆମ୍ବ ପଣସ ଡାଲା ଭରି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଫଳରେ ଭୋଗ ବାଢ଼ିଲେ ଭକ୍ତି ଭରି ଦୁବରେ ବର କୋଳି ପତ୍ର ରଚିଲେ ସାତ କେରି ମାତ୍ର ହଳଦୀ ରଙ୍ଗେ ନବସୁତା ସାତ ଖିଅରେ କଲେ ଗୁନ୍ଥା ଭିଡ଼ିଲେ ଗଣ୍ଠି ସାତ ଗୋଟି ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣୀ ସମର୍ପି ଦକ୍ଷିଣ ବାହୁରେ ବାନ୍ଧିଲେ ଉଭୟ ବାହୁଟିର ତୁଲେ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ନୂଆ ଶାଢ଼ୀ ବିପ୍ରେ ଗାୟତ୍ରୀ ମନ୍ତ୍ର ପଢ଼ି ଦେଲେ ଯେ ତାହା ମନ୍ତୁରାଇ ସାବିତ୍ରୀ ଅଙ୍ଗେ ଶୋଭା ପାଇ ସ୍ୱାମୀ ସಮೇତ ଗୁରୁଜନେ ପ୍ରଣାମ କରି ଶୁଦ୍ଧ ମନେ ସଭିଙ୍କୁ ପ୍ରସାଦ ବାଣ୍ଟିଲେ ସୁଚିତ୍ରେ ଫଳ ଆହାରିଲେ ଏ ବ୍ରତ ଆଚରେ ଯେ ସତୀ ହୋଇଲେ ସତ ପୁତ୍ରବତୀ ଲଭିଲେ ଅଷ୍ଟ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଜୀବନ କଲେ ଉପଭୋଗ ବାହୁଡ଼ି ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁରରେ ବାସ ଲଭିଲେ ସ୍ୱର୍ଗପୁରୀ ସଧବା ନାରୀ କେହି ଦେବେ ଏ ବ୍ରତ ଆରମ୍ଭିଲେ ଯେବେ ସାବିତ୍ରୀ ପରି ଭାଗ୍ୟବତୀ ହୋଇ ସେ ଲଭିବେ ସୁଖ୍ୟାତି କୃଷ୍ଣଙ୍କ ମୁଖୁ ଏହା ଶୁଣି ଯୁଧିଷ୍ଠିର ଯେ ଯୋଡ଼ି ପାଣି ଭକ୍ତିରେ କଲେ ପ୍ରଣିପାତ ସଂସାରେ ଖ୍ୟାତ ହେଲା ବ୍ରତ ସାବିତ୍ରୀ କଥା ବ୍ରତ ଏହି ସର୍ବେ ଶୁଣିବେ ମନ ଦେଇ ସୁମରି ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ହୁଳ ହୁଳି ଯେ ଦେବେ ଜାଣ ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ କଥା ଶେଷ ପଠନେ ଶ୍ରବଣେ ସନ୍ତୋଷ ଚିତ୍ତ ନିବେଶି ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ବୁଦ୍ଧିଆ କହେ ଗୀତ ଛନ୍ଦେ।